वही हमर डौका है भैया। हाँ, हाँ, वही हरे ना। तो मैं जाके पाँव पर लेता हूँ, पाँव पर लेता हूँ। तो माओ पाँव पर। कैसे करथे जी? बैठ रे, साले, उल्टा पुल्टा बैठ रे। तो पाँव पर क्यों मारा? अबे, भाई, अबे, बोलो, अबे, बहुत अच्छे भाई। क्या? वो खेले चल दे। वो सारा मोर भाई। अरे, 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 मिलन हे सोन पर। भैया, भैया, ए भैया का। पूरा बिहनिया बिहनिया ना आज ही रोज उठा देथे ना, बता। मोर शादी कब करबे? कैसन जरूरी होगे तोर बिहाव करना? एकदम बिहनिया बिहनिया रोज आए हो, कुछ कुछ उठा देथे, बिहाव कर, बिहाव कर कहिके। देख ना भैया, बाबू हा तोर शादी पर बिहाव ल करके ऊपर चल दे, अउ हमला घुमाए बर नहीं लेगिस ओ। अरे साले लेड़वा, वो घूमे नहीं गए रे। तो? वो भगवान ला सदा के लिए प्यारा हो गए, ओकर संगे में चल दिस ओ हा। तो हमला नहीं लेगतिस, अकेला अकेला काबर चल दिस? तोरो दिन आही, तहूँ जाबे साले लेड़वा। तो सुना भैया, तोर तो बने बर बिहाव कटे रहे, अउ मोर कब करवाबे गा? मोर ऊपर ते ध्यान नहीं देवस। कैसे ध्यान नहीं दव रे? कैसे देथस? 4-5 साल हो गए, रोज तोर बर देखे ल जाथन। हाँ। अब मिले नहीं, लेड़वा झकला ल कोन दिही अपन बेटी? दुख पाही जैसे करी, कमाए खाए सके नहीं, ते हमर बेटी ल का पोसी, दवाई नहीं, हम कैसे करम? तो मैं लेड़वा झकला हूँ? नहीं, तै तो अच्छा है एकदम। साले मोर असन हीरो पूरा गांव भर में नहीं मिले, जानता धन नहीं। अब ए तोरा अंगठी चुचरई है, कब छूटही? मोर बचपन के आदत है भैया, जानथस ना। तो सुना, तो मोर बर चलना देखे बर जाबो भैया। आओ जाबो गा जाबो, मैं खुद सोच के रखे हवं। एक पड़ोस के गांव में एक झन ला पता करे हवं, तोरे जैसे लड़की झकली हवय हु हा। मोरे से ही? त मत बने एकदम खूबसूरत पातेंव कहिके कहत रहे भैया। अबे खूबसूरत है रे, लेकिन ओकर बुद्धि कम ही। तोरे का दोनों झन मस्त रहिहा, तहर आही ना तहर खेलत रहिहा दिया चुकोला ला पर। त देखे बर जाबो? हाँ। त कब जाबो त हमन? आजे जाबो ना, जा जल्दी नहा खोर के ना, मस्त हाँ। साबुन उबुन लगा के हाँ। फ्रेश हो, अउ महूँ एती जात हों नहा खोर के आहूँ, हाँ। तहर जाबो। अउ नवा कपड़ा पहिन ला। का नवा कपड़ा पहिनबे रे, जब बिहाव होही ना तब नवा लेहा तोर बर। अभी इसने मुंह कान ला धो ले, जल्दी से तैयार हो जा, ये बटन उटन ला अच्छा से लगा लेबे। हाँ। हाँ, अउ जल्दी से आ अपन चप्पल उप्पल ला पहिन के। हाँ। अउ जात हों महूँ मुंह कान धो के आत हों, ठीक है? ले त मैं जल्दी आत हाँ, जा। दादा, त कैसन बिहनिया बिहनिया ले दतवन घसथस? उठात ह तो 12 बज जाथे, मैं उठात ह त, अउ आज कब कन बिहनिया ले उठ के बेचारा मोर तो मुखारी घसत हे। अरे, बात ऐसा नहीं भूरी, आज ना मोर भाई वो लेड़वा बर एक झन देखे ल जाना हवय, बिहाव करना है ओकरो। फेर चोचला, कोन ह दिही ओला लेन बता ना, कई पइत होगे तोल जा, जबरन पैसा खइता बस करथस। त नहीं, त कैसे नहीं करबे ओकर बिहाव जी? एक झन भाई है छोटे, बेचारा जैसे तैसे भगवान दे तैसने त रही ना। खोजत के साल ह तोल जानत हस घलो, 5 साल होगे खोजत ओखर बर। त कैसे हो गया? बगल गांव पता करे हो ना, त एक झन पता चले हवय, ओकरे कसे किसे कम दिमाग ओकरो, हाँ। झकली लकली का, त दे दिही ना त बढ़िया है, दोनों झन अपन कमाही खाही जावर जीवर जैसे भी। हमन ला काहे चलना चुलाना मैं सोचत रहूं बने असन देतिस ना, त कम से कम झकला ओ ह त ओला संभालतिस कहत हो। कहा ठीक है जी, लेकिन देख अस नहीं करन जानथस तो सब देखथे, ये तोर भाई जैसे है, वो अपन खुद कमा सके नहीं, तेन ह हमर बेटी ल कैसे पोसी, हमर बहनी ल कैसे पोसी, ये सब बात है ना। अगर ओकरे का जैसे भी मिल गया अपन सुधर जी, बाद में बिहाव होए के बाद अगर थोड़ा बहुत अक्कल तो आई जाथे, जिम्मेदारी आथे त। हाँ, ले जैसना भी मिले मिलही तो सही। हाँ, ओकरे बर नहीं देना हाथ खोरत हूँ। 5 साल ले टेंशन है, तेन कम से कम टेंशन मुक्त होही। हाँ, ले जा, जल्दी अपन खाना उना ल बना, मैं आत हों नहा धो के। हाँ। अभी ले तह नहीं बाहरे हवच। आज सगा मन ह देखइया अवइया हेवय, अउ तह अभी नहीं बाहरे। का करत रहिथस भई, अतका बेर ले तह? करत तो हवं, सुबह कन के देख ले तो कचर कचर। एक तो कोनो काल के आवत हेवय, वो झकली लेड़ुही बर तेनो ह साले ल कैंसिल हो जाही लगथे तोर चक्कर म गा। अइसने करबे त होगे, ओकरो बिहाव नहीं होही अब। लेन जी करत तो हवं। तभो ले त अइसने ही बूता करथे कोनो गा? करत तो हँव, सुबेरे कन के उठे हँव, सब काम ला करत हँव। हाँ, ले, जल्दी जल्दी कर त, चल। ले, हाँ। देख ले, सुबेरे ले उठिस हवय, अउ मैं उठ के सब बूता करत हवं, अउ उठ के वो चपड़ चपड़ बस करके चल दिस। कुछ करना ना काही, महाराजा टाइप सोए रहिथे। अभी मजा आएगा ना भिड़ू। भौजी, भैया का कहत रहिस हो? का चीज सुनेच हो? भैया का चीज कहत रहिस हे? अउ का, तोर बर तो सगा देखे आत हवय। मोर बर सगा देखे आए भौजी? हाँ। त मोर डउका कइसने रही भौजी, बता ना। वो हवय अपन बने। हीरो कस रही भौजी? हाँ, हाँ। हाँ, का उ कार म आही भौजी? हाँ, वो कार म आही। ये त, तो मैं ओकरे के संग ना कार ला चलाहूँ मस्त भौजी। हाँ, हाँ, ले ठीक हे। भौजी, अउ हमर बिहाव होही त हमर डउका हमर सब्बो बात ला मानही? हाँ, वो तो सब बात ला मानही तोर डउका ह। त मोर चुंदी म जुआँ हे ते निकालही भौजी? हाँ। हाँ, अउ बर्तन ला मांजे के मांजही भौजी? सब बूता करही, वो तो कुछ करे नहीं लगे। त एकदम महारानी जइसे रहूँ ना भौजी मैं, हाँ? हाँ, हाँ। हाँ। अउ काय कहत रहेंव? हाँ भौजी, एक ठा बात बताओं। बता तो, का चीज? मोर बर हर रोज के खई लाही भौजी? हाँ। मोर पिपरमेंट चॉकलेट अच्छा लागथे भौजी। ले न त, अपन डउका ल बोलबे लेके आही, सब चीज ला करही ओ। हाँ, करही ना भौजी? हाँ, हाँ। हाँ, तब तो मैं शादी करहूँ च भौजी, मस्त शादी करहूँ। ले, हाँ, हाँ। ए दे, अब ए नोनी ह कहाँ चल दिस ते, घर के एको ठा काम ला कर देतिस त का हो जातिस? ए जमुना, जमुना। हाँ भौजी, ते मोला बुलाएस भौजी। हाँ, जा न नोनी, एक कन कपड़ा उपड़ा निकाल देबे। कपड़ा निकाल दूँ भौजी? हाँ, जा न, एक कन निकाल देबे। धूप ऊप में सूख गे ना, जा लेके आ जा। ले ठीक हे भौजी, जात हँव। हाँ, ले जा। ये तो हमर कपड़ा हइच नो हे, भौजी के हरे, साया हरे। दे तो भैया के चड्डा हरे। छे, हमर कपड़ा तो हइच नहीं, हम काबर निकालबो? हम नहीं निकालन, जात हन खेले ल जाबो। साले न तो, मेरवा, तोला आबे केहे हँव, ते ए, अउ ए काबर पनौती ला लेके, तो माथा पिरा गे तोरे मारे, ते अपने का संगी ला धर ले हस, साले नहीं तो। देख भैया, मैं सही सही बतावत हँव, हमन न भैया, जिहाँ भी जाथन, एके संगरा जाथन। कइसे रे? हाँ। हमन बीड़ी पिये ल जाथन, तभो ले एके संगरा जाथन। दारू पिये जाथन, तभो ले एके संगरा जाथन। साले ला आधा दारू रहिथे, तभो ले दूनों झन आधा आधा बांट के पीथन। कइसे भाई? हाँ। वाह रे, दूनों झकला ना, झकला झकला साले हो। एक तो ओकरो बिहाव नहीं होते अउ तोरो बिहाव नहीं होते। दूनों ना अइसने कइसने रिहा संगवारी बने हो साले हो। देख भाई, भैया समझा दे, नहीं तो मोर पर जे बतात हँव भाई। बड़े भाई मारबे नहीं तो रे। साले नहीं तो। भैया के देखे म तंग रहिथों, का बताओं साले। चल ना भैया, वो भाग जाही का, चल, चल जल्दी जाबो। चल चला बे, साले हो। अरे भैया रुक ना का, हमू मन ला लेकिन इही एक बात हे। देख भाई, तैं ह ना भैया के बात ला बुरा मत माने कर। जानथस ना, ओमन बंद बुद्धि हे गा, उनकर दिमाग नहीं हे साले। हमर सो पूरी ही बता भाई। हाँ, तो चल तो हमन जल्दी जाबो। अउ देख भाई, ठीक हवय धन नहीं तेला बताबे तोर भौजी ला। अउ सुन ना, मैं ना भूलू, मस्त पूरा प्लानिंग कर डाले हँव। हमर ना शादी होही, त हमन मस्त दिया चिपकलिया खेलबो। अउ तहूँ खेले बर आबे भाई। हमन दूनों झन डौकी डौका मस्त खेलबो। अउ तहूँ आबे संग म। तो चल रे, हमन मोर बर डौकी देखे जाबो। चल रे। अबे साले हो, अइसन आराम से जात हो रे। कतेक टाइम हो गे साले, ओती बर लड़की वाला मन अगर मना कर दिही ना, त कर डरबे बिहाव ले, तो मोला परेशान कर देथे बिहनिया बिहनिया उठाए। चला जल्दी। चल। भाई, मोर गोड़ कइसे पिरावत भाई, ले मोर खंजइया पाक ले बेकारी। चल। भाई, अब्बा, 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 भाई, नहीं तो मिलेगा तोरा भाई, भाई के भाई। अबे, साले। सुने लगा भाई, भाई के भाई, पूछिया भाई। ले, ले भाई, चल जाबो। चल, चल, चल। बड़े भाई। अबे, सुना, अब वो लड़की घर आ गे हवय, तुमन जाथो ना, लफ लफ मारे घरे से मोहिन कुछ काम नहीं दो। तुमन चुप रहिहा, मैं हिसाब से बात करूँ तब तोर ब्याह होही। हमन ला तो इसने समझथस का भैया? बता भाई, हमन साले कलेक्टर आदमी, हमन ए टूरी के आगू म गोठिया नहीं सकबो। अरे साले लेढ़वा, तो जा तो साले, जा गोठियाबे, जा सही कर, जा, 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 चल भाई हम, ए भैया, हाँ, साले। स्नान नहीं होय, आना, आना। जाने का लेबे बिहाव ला रे। नहीं, स्नान नहीं होय भैया। चल, चलना, चलना, तैं सियान हस ना। मैं जाना। हाँ। त तुमन चुप रहिहा तभे जाहा। हाँ। साले नहीं तर मोर बेइज्जती, हर घर में बेइज्जती करा देथो। हाँ। लड़ाई में घर लाए हवा की। एकदम चुप रहिबे भाई। हाँ, चल भाई, हम चला चुपचाप। चल। चल आवा, ये दीदी घर हरे, मैं आवाज देत हूँ। कहाँ हो गा सगा हो? अरे, आ गे का सगा महाराज? अरे, जोहार। कति रहे गा? ए, देखो, बारी डहर तो रहे, हम धान धोवत रहे हो गा। हाँ, अरे, वो दिन चेताय रहे ना। हाँ। तेकरे बर आए हो सगा। नहीं, लेवन ठीक हे, लेवा, लेवा, बैठा सगा। हाँ, हाँ। नहीं। ले, बैठा। हम काबर बैठबो? अभी मजा आएगा ना भिड़ू। तुम कहो ना बे कि जो सगा उगा आए हस, तो सीधा रहिबे, मैं बात करत हूँ ना, बैठ। नहीं, वो तोरे बर पाँव परिस हे, अउ हमर के पाँव काबर नहीं परिस हो? कहाँ पाँव परे हे बे? जोहार मिलाए रे, राम राम करे हे। तो हमरो सो मिलाई हो। अरे त लइका रे, हम सियान हन, सियान सियान मिलाथे रे, हम लइका नहीं मिलाए। वो आही ना, तोर भाई हे ना, तो तोर पाँव परही, देखबे, अभी बैठा। नहीं, उसना नहीं हो। हमू, सुन, चाहे ओकरे बस पाँव परे, हमरो पाँव पर। कैसे भाई? हमन का घूमे बर पर आए हैं? थोड़ा से लइका ही बुद्धि हे का, कैसे करबे? खाली सब चल दे साले। बैठ भाई। हाँ, ले बैठा थन का, पानी उनी मंगाबे। ले, ले, बैठा। ए जी, सुनत हे? सगा मन आ गे, पानी उनी लावा। हाँ। अबे, तुम्हारा कैसा चुप रहे करा। अभी पानी उनी ला, फिर उटपुटांग मत कर दा। चुप्पे रहिहा, पानी दिही, पीना रही पीहा, नितर माढ़े रहन दा। त हमन गलत काम कीथन भैया, तहूँ। नितर साले वो घर में गे रहे त पानी दिही, नहीं ओकर मुँह में फेंक दे रहे। कहाँ नहीं होना चाहिए था। अरे वो ओकर मेकअप मोर पसंद नहीं हे भैया, तेकरे कारण काय, कैसे भाई? त कर देते साले पाउडर वाला आके चुप कर देगा। त बैठा ना सगा, तहूँ मन बैठा ना का। हाँ, लेवा, लेवा, बैठा, बैठा। लावा, लावा पानी ला। हाँ, ला के दे। कैसे करथे का, पानी दीदी कहाँ मला का? नहीं, दीदी सगा का हे ना, जानथस ना तो कहीं के। जाने नहीं, पानी दे सब झन ला। ए ले भौजी पानी। अरे मोला नहीं देना रे, सगा मन ला दे। अरे ए सगा मन ला दे नहीं, सगा मन ला। ए ले भैया पानी। मैं पीहा भैया, मैं पीहा। ए ले तहूँ पानी। पीना, पीना, पीना भाई। त महूँ कोई मतलब नहीं, अपन धुन म मैं चलथंव। आग देखबे बरदा म। हाँ, मोर अउ मोर बारे के। वो डौका कोन हे? प्यारी समझ गई। वही हमर डौका हे भैया। हाँ, हाँ, वही हरे। त मैं जाके पाँव पर लेथंव। पाँव पर लेथंव। माओ पापा। कैसे करथे जी? बैठ रे साले, ऊपर बैठ, बैठ रे। तो बाप रे, तू मारा साले जानी। बैठ। साले को बम से उड़ा दूंगा, एक बार हाथ में आ जाए तो। बिहाव कर, बिहाव कर, तो साले भैया। भैया, बिकट चिल्लाथे ना। तब मैं बात करत हूँ, तो तुम का जरूरत है पाँव परे की? साले, वो तो डौकी धन, तैं ओकर डौकी है। ले। लेवा, हो जा, समधी महाराज। लेवा, लेवा, कैसे करबे, हो जाथे ना। त ये दे, इही लइका हरे गा, त ये देख लो, अउ कैसे कैसे पसंद उसंद आवत हे, बताओ जल्दी, चट मंगनी पर बिहाव कर देते। अब एकरे मन के मन पसंद हे, कैसे नोनी, मन पसंद आवत हे भाई? एकदम सुंदर हे भैया, एकदम स्मार्ट हीरो असन। हाँ, तब हो गया। ओके। मैं तो पसंद आ गया। हाँ। तो चल, तो चल, हम जाबो। ए, चल। भैया, सुन भैया, कहाँ जा? तैं है का सबो सामान ला धर के मस्त तैं हमर घर में आ जाबे। चल भाई, हमन जाबो यार। अरे ए, मोर डौका में नहीं जा भौजी। अरे, अभी नहीं करा, नहीं जावा अभी। पहली ना बिहाव होही। अभी देखे। पहली बिहाव करे लाही, तेकर बाद में जाबे एकर घर। हमन नहीं करन बिहाव, हमन अइसने जाबो। नहीं। चल जी। वो अइसने नहीं अरे करन। भैया हो, अभी देखे ला रे, अभी सब नियम होही। तुहर ओइसे मंगलसूत्र नहीं बांधथे रे, ओइसे सिंदूर उंदूर लगाथे। हमन चप्पल के माला बना के पहिनबो ना। आओ जी, जैसे भी माला बना है, अभी बैठा, अभी बैठा, अभी बैठा, बैठ, चुपचाप बैठ, बैठ। घेरी घेरी अरे भाई, तैं मोर संग देखा ना बे। अउ कुछ काहीं पूछना उछना होही ना, त पूछ जाएगा, लेकिन जानता है तो थोड़ा से लइका नहीं, लइका है का? हाँ, अब हमरो मन के लइका हो, इसमें है, उहू लइका है। अब दोनों झन के मन पसंद है, समधी महाराज, त कैसे करबे? कैसे? वो पढ़े लिखे हवय धन नहीं? का पढ़ी, अब देखा तो ह, कैसे नानपन के उसने छवय जाने, कम थोड़ा दिमाग है, पढ़े ल भेजन ना, त सारे गुरुजी मन ला गारी उरी दे के आ जाओ, इसमें मोला लइका है, मोला आथे पढ़ाए बर। हाँ, पढ़े लिखे का है? एक को एक, ऐसे कह के। कैसे करबे, कैसे गा? अब कैसे करबे, अब दोनों झन कैसने अब सदमा में रहिबे रे? नहीं भैया, हम घर लेके बोला। अरे हाँ, हाँ, जाबे तू कभी। चुप ना बे, चुप। नहीं तो मैं बिहाव नहीं करवाहूँ, भाग जाहूँ साले। साधु, आजकल साधु होथे, हमू जाबो भौजी। हाँ, नहीं, नहीं, कराबो, वो कराबो तो शादी। ले त जी, अब तैं नोनी ल जा घर कोती ले भीतरी म, मैं सगा मन से बात करत हूँ। ले जी, हाँ, ठीक हे। चल नोनी। हम भीतरी म नहीं जान ना भौजी। चल ना रे, चल, चल। हम ओकर संग जाबो। चल नोनी, चल, चल, जाबे तो पहले भीतरी जा, चल, फिर मारू ना। अबे, मोर डौकी के जे भेज दे ना। ये चुप करथे सगा महाराज। ले तो चुप रही ना रे। कैसे कैसे इही बात ला तो चेता रहे हो ना कि मत की करे कुछ, मैं बनाहा सब बूता ला कहिके। नहीं भैया, हम लोग बोला। त चुप, चुप, मैं बात करत हूँ, जल्दी से निपटाहा तोर बिहाव। हाँ। देखा महाराज, ऐसे हवय हमर कि जल्दी बिहाव कर देतेन, हमू न त का है जिए खाए जाथन गा गरीब आदमी। त ए महीना म त लगिन उगिन नहीं हवय, अगले महीना में हवय सब नहीं महाराज लगिन ह तो। त अगले महीना में कर देतेन। ए सारा ज्यादा तो अगले महीना करबे, अगले महीना करबे त। अब शादी जल्दी कर ना। अरे, नहीं तू अपन लइका ल मैं। लइका है एकदम, एकदम लइका हो, तब बोलो, समझा के रख ना जी तैं ह। त चुप रहिबे त नहीं रे, नहीं तर मैं भाग जाहूँ साले, नहीं कराहूँ तोर बिहाव ला। बनत तेनो काम ला बिगाड़ देबे तैं। ठीक है, बात है। ऐसे कहात हँव गा, समधी महाराज, ये है ना, काहे लइका है गा, हमन घरों में रहिथन ना, हाँ। त हमी मन ला चिल्ला देथे गा, एकदम लइका है जाने। हाँ। एकर दिमाग है, बिहाव हो जाही ना, सुधरही कि हमन सोचथन। हाँ। का करबे गा, उही नाम से ना एकर बिहाव मढ़ातेन कहिथँव जल्दी। ए, त देखा। ले ना, त का होही, बन जाही इही महीना म ना, इही महीना के 32 अउ 34 तारीख के कर देबो। कर देबो ना? हाँ। देख भैया, वो 32 अउ 34 तारीख के कहिसे, तो उही दिन होना चाहिए। आने दिन करबे, तो हम, अब बताओ, मार डाल है ना, बतावत हूँ। साले हो, उससे करा तुम थोड़ी, लंगवा झकला साले हो। चुपे रहा, कहा तो ना, मैं बना तो बात ला ना, तो देखा समधी, अभी ऐसे कहिथँव, ये लइका मन ला पसंद हो, आगे तो इन्हें गोठ बात करन दे कहिथँव, अपन आपसी कोई कहीं जो भी पूछना है, पाछना है, कर ले। ना, ठीक है ना। हाँ। देखा था कैसे शर्मा साले इसके कर दिमाग। अउ उसके बाद लड़ाई झगड़ा कर। अरे, कैसे करबे गा? चांदनी। हाँ जी। ओ नोनी लाबे का थोकनी के गुड्डू ह गोठियाहूँ कहाथे। नोनी ह तो खेले ल गे जी। या, वो खेले ल चल दिस का? ए सारा मोर भाई, अरे, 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 फेर मैं नहीं तू भाई। सारा हमर मैं नहीं तू, मैं इसना कर देता है। सारा मोर बाल पे राजी था तो बैठ देता है। अरे, बुरा मत, हाँ, समधी महाराज, एला चुप रह, एला, एला तो समझा दे रही, समधी महाराज, जतके मैं लइका, लइका ऐसे कहा, ततके मुड़ी में चढ़ा जात हे भाई। लइका दू चार, अबे, तू चुप रह, कैसा मारे? नहीं, मैं हमर डौकी लाओ, कहाँ बैठ गई मैं? अबे, तो लड़ाई झगड़ा करबे तो डौकी मिल जाई, साले, आन घर में आके लड़ाई झगड़ा करा था, भेज दी, जा, ले जा, ठीक है। शांत रहिबे तो डौकी ह मिलही। ले, करबे बिहाव ला। लड़ाई झगड़ा कर रही, जब दिही तोला अपन लइका ला। हम नहीं जाना, हम ना हो डौकी ला, हम नहीं जाना। साले, त कैसे किडनैप करके ले जाबो रे? लात उठा दे, एकदम बैठा था रे। तो घर जाओ कि कहा रे, तुमन काबर जाओ नहीं दे? झगड़ा कर देत ना, मस्त प्यार से निपटाते अभी। झगड़े, एकदम रे। देखो सगा महाराज, तुहर लइका न इसना करत हे, त मैं अपन लइका ला मैं नहीं दे सकव भाई, जाओ तुमन अउ दूसरइया तुमन देख लो। साले सब जगह बेइज्जती करा रहे। अब चल, चल साले, तोर घर में बता, हाँ। चल बे, कहूँ, साले। साले नहीं तो, अब बिहाव कर, बिहाव कर कहिथस। कर रे तो बिहाव ला। बिहने, बिहने उठा दी, बिहाव कर, बिहाव कर कहिके। अउ रोवत हे जरा। बैठ बे। साले नहीं तो। दिमाग खराब कर दिस। जतका के सगा देखे नहीं जाबे, ओतका के लड़ाई झगड़ा करके आ जाए। का होगे? फेर बड़बड़ बड़बड़ करत हस? का होगे कइसा? देखत हस, बने कहत हे जी, बिनिया कर। का है झगला बकला बर बिहाव करे बर रिश्ता देखे जात हस कि? गे हंव, तो ओकर, ओ लड़की के भैया मेर झगड़ा होगे भाई। कैसे? झगला नहीं तो? तो कैसे नहीं हो? मोर डौकी ला अंदर भेज दे सारा कुत्ता। अंदर भेज। गे रहे तो चुप कर नहीं बैठ सके है। एक झन लड़की मिला थी, तेनो तो कैंसिल करवा दे। ये ना जिंदगी भर इसने रही, झगला झगला। ए हा नहीं, ओकर संग में तहूँ झगला होगा जाने, तो क्या 5-5 साल हो गए, टूटा दे तो काया है, जुड़ जाही रिश्ता हा। अरे, त मैं चल बिहाव उहाव होही, त सुधर जाही रे, अपन एकरो थोड़ा बहुत दिमाग आही कि मैं सोचत हूँ, ते तो जाबे तो नहीं, मोला भी दे, तोर बहिनी ल हम लेगबो, हम तो दुनियादारी के झगड़ा उगड़ा करे धरे भाई। ए दरी चाबे ना, एकर मूल खील के जाबे, जाने सूजी सूत म तब चेथी है। मोर संगवारी महाराज तको फोन लगा डरिस, महाराज सारा तको नहीं पहुंचिस, त मैं का करव? हाँ, कर देती तुरंत महाराज आती तब बिहाव ला। उसने करबे त तोर बिहाव ला कर दी तुरंत, है ना? लड़ाई झगड़ा करबे त साले दादा बनथा चूहा। अब बड़ा जगह रोना रोवा था। चल जा बे भीतरी कोती। हो जाओ तो। अउ तैं का देखत, जा खाना उना बना। त ओखर संग म महूँ खवाबे। ए भगवान, अब आबे घलो जी, जेन होगे त होगे, अब सोचा तोला बइठे हवय। कौन भौंक रहा है ये बदतमीज? खोजहूँ जे। सुन तो जी, आबे, बारी बूता बचे हे। अरे आत हँव ना, महूँ टेंशन हवय तोर बारी के कते। त आ ना त। आत तो रहे हँव, पटकू ल खोजत रहे हँव, कति कति सुखो देथस। तोला तो मिलबो नइ करे, सुखो के डंगनी हा अंते भाग जही कहाँ ना। त तैं सुखो लिया, तैं जानबे, अच्छा जगह म रखे कर, मोला पा जाथे अइसनहा म। पा जाथे अइसनहा म, तोर बर तो सब चीज ला ना, सामने म नान नान के दहा त धरबे तहाँ सब चीज ला। चल, बारी कोती बर देखबो। हमन घर जात हन, अउ टूरा बइठन फिर घर म छोड़त हन, साले कुछ बूता करा नहीं, अउ उल्टा पुल्टा कर देथे, करही त। त जाही ना, सीखही हू कुछ कहीं ला। तोर भाई तहीं संभाल, तोरे जइसे तो हे, अउ तैं ओखर जइसे। त ओला तैं समझा नहीं सकत, देवर हे तैं, कुछ कहीं बूता काम ला सिखो नहीं सकत। मैं का समझाऊं भगवान, मुही। अब ले चुप रही, मैं बुलात हूँ। चंदवा, अरे भैया। हाँ भैया। चल आबे, ओती खेत के काम बूता करे लगही। अरे दिया हुआ बनावत रहूंगा माटी के, ले मैं आहूँ। कुम्हार का वो ह, दिया हुआ बनावत होही, देखत हस ओकर बुद्धि ला, साले भकला के, कुछ भी कहत रहिथे। अरे बना देना, लइका बुद्धि हे त दिया चुकलिया नहीं खेली, त का खेली? चल, आही हो, आबे, बुलाबे मत। हाँ। आना जी, अउ कतेक बेर करबे? ए, तो साल का घलो घुसरत नहीं हे, निमगा रुगड़ू नहीं तो। कतना बन हवा देखत। बन के बात करत। चल ले। कर ना कर। काम ला जल्दी। हाँ, कहीं हम नींदे ला हे तो एक ठो आयरन चला लेबे जा कपड़ा के। सब कर ला। का करबे? सब कर ला, करा था। नींदे ला हे तो एक ठो ला एकदम संवार संवार के कोई ना था। अरे, चल कर पानी काम। छीट दहा मुंह में ज्यादा और कर ना काम ला। अउ मोरे बर चिल्लात हे। नींदे बर जांगर नहीं, कपड़ा लेकर ठो पहिना थी तेन। बने पहिना था जा। क्या लेती बा, का, का? अच्छा गा, अलवा जलवा करबे त बड़ी बहिरी मुतिया बता। मारबे मोला। ओहू साले खेत में का दवाई डाले हैं, बिक्कट खजावत हे जी। ओहो। खजावत हे पोट के। तहीं कर भाई के। का होगे? मैं नहीं करूँ, कत्ता खुजलात हे गोड़ हा। अउ टूरा बइहा ह नहीं आ, देखत हस, आबे रे केहेन, साले दिन भर खेलई में भुलाए रहिथे भाई। खेलई में तो चिल्लात नहीं हे, एको कन चिल्लाए छोड़ देत हस। अरे जवान लइका हे, का ओला मार देबे? हाथ जवान लइका हे, जवान लइका उसने रहिथे। अरे दिमाग कम हे गा। अतेक साल होगे तोला देखत, तभो ले एकदम ओकर समझत नहीं भाई। चल ले जल्दी जल्दी लगा। नींदे ल कहत हे भगवान, अउ लगाए नहीं कहत हो। नींद एक आध ठो बन होही त अउ खूंदे ला। ए हे करत हवन। धान बोए कुछु नहीं जाना है, अड़हा नहीं तो हा। काका, भैया, भैया, हमर घर म गरुआ घुसर गे हे। साले ल भगारे हंव, त मोरे पर होकड़ दी, साले मुही ल गारी देथे। कइसे करंव गा? अरे, तो होकड़ही नहीं रे, गोल्लर हे, तहूँ मुही ल गारी दे दिस कहिथस। कइसे करंव, खेदारंव का? खेदार के आ रही थी, तन हे, हे करत हवय। अरे, कइसे करबे भौजी, साले गारी दिस ना, मोर दिमाग खराब हो गे। वो जाके अभी बतावत हंव। पूरा सही में झगड़ा छे जी। देखत हस, एक ठो गरुआ ल नइ खेदार सकिस भाई। एखर मारे ना कहीं काम ला नइ कर सकन। अब हमीच मन ला जा खेदारे लगही, त सब घर के पूरा राहित मचा दिही हो। खून कचर दिही, गाय गरुआ ल घलो नइ खेदार सकन, इज्जत झकला हो गे। झकला हे जी, कइसे थक गेन हवन एकर देखे, का होही भगवाने जाने। चल देखबो, चला। चीज ह इसने मारे, ओखर मारे।